ओ देखो लक्षा, कांई बात बणी है। अरे सा। कह राव जी, हरीश स्टूडियो रे श्रोता ने आज बहुत बढ़िया पुराणा जमाने री बात बतावां, बदलो। अरे सा। तो पुराणी टेम रे मायने बदलो कीकर लियो, कांई चीज रो बदलो हो, कीकर बदलो बणियो हो। और केड़ा केड़ा सूरबीर वेता लख जी, जको वचन देन पाछा नी फिरता। और आपरे वचनां रे माथे बेवता, तो वचन सिद्धियां री आज आ बात है। और सन 1814 रे लगे टके री बात है। देख लो, 1814 सन ही, जणा लगभग देख लो 1914, 2014, मतलब 200 और कुछ साल, 11 साल ऊपर री बात है। अरे सा। तो उण टेम में जामनगर री गादी रे माथे और जाम सिरदार सेहोजी नाम रा अपने को राज करता हा। अरे सा। ता गरीबां रा बारू, भगवान री माळा फेरण आळा हा। और कविसरां ने आदर मान देवणिया हा। अरे सा। राजा महाराजा आपणे को बेटा वे कवियां री बहुत कदर करता हा। और बहुत मान सम्मान राखता और खुद भी अच्छा कवि हा। अरे सा। दूसरा कवि ने मान सम्मान देता, राजा भी खुद बहुत अच्छा कवि हा, ज्ञान रा, चर्चा रा, शास्त्र, पुराण, इतिहास रा बहुत अच्छा जानकार हा। अरे सा। तो उण जमाने रे मायने हजनाली गांव रे मायने आपणे को सवदास जी नाम रा एक बहुत अच्छा कवि रेवता हा। और जामनगर दरबार रा बे थरपीजोड़ा कवि हा सवदास जी। अरे सा। और जामनगर कचेड़ी रे मायने बहुत अच्छी अच्छी कविता करता हा। तो राजा कविसरां रे माथे खूब अणूतई रीझियोड़ा हा, बड़ा राजी हुयोड़ा हा। अन राज कवि दरबार में नी आवे जठा तक सभा जमती को नी। राज कवि सभा रे मायने आवता लख जी जणा दोहा, छंद, कविता अर कई पछे ज्ञान रा घड़ींदा उड़ता। अरे सा। तो जठा तक सभा रे मायने कवि नी आवे, जठा तक सभा जमती नी। अर कविराज रे आया पछे आपणा को सभा में डोढी मनवारां वेती, दरबार जमियो रेवतो हो। अर कविता पाठ अर दूहा छंद अर बीच में वाह वाह रा फटकारा लागता अर कविराज ने दूणो जोश आवतो हो। अरे सा। तो कणई वीर रस री, कणई सिणगार रस री, तो कदी भगती रस री, अथाग सागर रा हगळा दरबारियां ने हिलोळा खवाड़ता हा। अरे सा। बहुत सवदास जी अच्छा कवि हा, बांरे कने वीर रस, सिणगार रस, अर आपणा को सब प्रकार रो रस है, जको ज्ञान रस, हगळो रस जाणता हा। अरे सा। जैड़ी सभा री इंछा वेती कि भाई आज तो वीर रस री बातां हुणां या सिणगार रस री हुणां या ज्ञान री हुणां, तो केवता जैड़ी हुणाई देता हा। तो आपणे को इणां कविसरां रा मामा हा, जकां रो नाम हो आपणे को लांगीदान जी। अरे सा। और लादीदान जी आपणे को वे भी बहुत अच्छा मामा कवि हा। अरे सा। तो अरे एक आपणे को बेटा री हगाई कोई करियोड़ी ही, हगाई करियोड़ी ही, उण टेम रे मायने आपणा को छोकरा रे ब्याव री तैयारियां चालण लागी ही। अरे सा। उण टेम रे मायने लांगीदास जी तो स्वर्गवास वेगा। अर लड़की रे मायता पूगा जको लांगीदास जी रा लड़का सूं हगपण तोड़ दियो है। अब हगपण तोड़ परो लड़की ने दूसरी जगह परणाई दी। अरे सा। जणा बहुत अच्छा कवि है लांगीदास जी। अर वांरे एक ही लड़को हो और हगाई करियोड़ी ही। पण देखो भगवान एड़ो जोग पियो, कविराज जी तो खुद खत्म वेगा। अर लारे बे हगा गनायत पूगा जको रिश्तो करियोड़की बच्ची ने दूसरी जगह परणाई दी। अरे सा। जणा उणे मारवाड़ रे मायने मांग कया करे, आज अपणे अठे हगाई करियोड़ी वे अर बी बच्ची ने दूजी जगह परणाई देनी। उणे वास्ते बूढ़िया मरण मारण वास्ते तैयार हो जावता और कई खत्म होगा और कई खत्म हो जावता। अरे सा। और वडेरा री पुराणी केवत ही, कह लख जी जमी जावती वे, लुगाई जावती वे, तो इण वास्ते भाई वडेरा परंपरा मरता आया है। अर आगे भी कई मरता रही, क्योंकि बा चीज वे जणा मिनख रो कितो मान सम्मान घटे। अरे सा। तो लांगीदास जी तो स्वर्ग जाता रिया, बेटा री हगाई टूट गई, अर गनायत धोखो करियो, अर लड़की ने दूसरी जगह परणाई दी है। तो आपणे को आ बातां रा, आपणे को हमें आपां बात सुणावां। आ बातां रा आपणे को अच्छा कचरा कवि आ शंभुदान जी गढ़वी जको ऐतिहासिक बातां लिखी ही और ई किताब रो अनुवाद करियो अर ठाकर साहब नाहर सिंह जी जसोल। तो बे इण बात रे मायने कांई वार्ता बताई है आपणे को लख जी। अरे सा। अब उण लड़की ने आपणे को दूसरी जगह परणाई दी। उण टेम रे मायने लांगीदास जी री आपणे को घर री धणियाणी ही। अरे सा। बा मांई मांई कळपे, क्यों के उणने आपणे को बेटा री मांग ही जको दूजी ठौड़ परणाई दी, जणा म्हारो तो काळजो कळपीजे। अरे सा। के भाई दूजा कानी परणावता तो आज म्हारे छोरा रे बढ़िया झमको जैड़ी बीनणी आवती। अर देखो घणो ईज धोखो करियो, जको म्हारे छोरा री हगाई करोड़ी दूजा कां परणाई दी, तो बच्चे री माँ रो काळजो कळपे है। अर उणां रा बेटा री मांग अर दूजी ठौड़ परणाई दी, इणरो मन में हमेशा खटको रेवतो। अरे सा। खटको मन में रेवे, पण बा माँ किने केवे, पति तो लांठा कविया पण सरग जाता रिया। अरे सा। अब आपरो दुख बतावे तो बतावे किणने? अर इणीज आपणे को असनाई शबदास जी आपरा मामा रे घरे आपणे को गया। अरे सा। क्यों माने पुराणा जमाना फोन दूजा वेता कोनी, हमाचार लागता जणा ही ठा पड़ती। अरे सा। तो शबदास जी ने पतो लागो भाईड़ा मामोसा संसार में रिया कोनी है। अरे भाई हालां मामीसा हूँ मिलण आवां नी, बे कांई कही के भाई भाणजो आयो ही कोई नी, मामा गया मिलणे वास्ते। अरे सा। तो शोक व्यक्त करणे रे वास्ते बठे मामी कने गया हा। अर भाणजा ने देख कर मामी रो जीव भरीजियो एकदम। अरे सा। अर बे डुसका खावता एकदम रोवण लाग गया है। एड़ा रोवता रिया जको आपणे को लख जी अर बोले ही नी रिया। अरे सा। उण टेम रे मांयने शबदास जी कह्यो, ए मामी, हमें तो वाक कर बेटी री बाप, सबर कर, गया जको जाता रिया। अर भाई भगवान ने घरी होण जोग ने कुण टाळ सके, दुनिया में जलमियो बीने एक दिन जाणो है। अर जे मामोसा उमर पान जाता रिया अर उमर नी पाई तो ही भाई हमें रोयो कांई हांदो लागे। अरे सा। बडेरां रो कयोड़ो, रोयो राज कोई देवे कोई नी, मरियोड़ो लारे मरीजे कोई नी, जग देख कर जीणो पड़े है। तो अर शबदास जी कह्यो, मामी, आ तो राम जी री लीला है, अर आयो जिने तो एक दिन जाणो है, तो इणे मांयने कोई नवी बात है कोनी। ए शबदास जी मामी ने कह्यो, भाई आपणा बूढ़ा वेर माँ ई गया, बाप ही गया, माईत ही गया, अर आपां ने एक दिन जाणो पड़ी भाई, ओ तो मारग हगळा ने ही लेणो है। अरे सा। अर मामी जी मन काठो करो, राम राम करो, राम जी री माळा फेरो। ए यूं शबदास जी मामी ने बैठा बैठा हमजावे। अरे सा। मामी ने हमजावे पण लख जी मामी जी तो बोले ही नी रेवे। अरे सा। अरे डसकिया भरता, अरे भाणेज तो देखन बोलियो, बेटा थू तो अर घणो मोड़ो आयो। अरे सा। मामी कह्यो, भाणेज, आ तो बातां मैं ही हगळी हमजूं हूँ, बूढ़ी हूँ, म्हारूं कीं ठा नी कोनी है। अर आयो बो तो एक दिन जाई, अर मैं घणी रोऊं तो ही थारे मामो पाछो आवे कोनी है। पण भाई म्हारी आबरू है नी, जको जाती री। अरे सा। मामो जी तो गया जको गया, पण संसार में मिनख री वे इज्जत। अरे सा। और घर री बहू बावा री, बहन बेटी घर री इज्जत हुया करे, अर आपणी मांग कोई दूजो परणी जा जणा इज्जत जाती रे। हामला होचे रे, देखो फलाणा ढींगड़ा री रिश्तो करोड़की आपां लेन आया, अर बांरूं कीं हांदो ही लागो कोनी है। मामी बोली, रे भाणजा, मामो तो गयो जको गयो, पण म्हारे घर री तो इज्जत ही जाती री। अर दीखती भाई आंखियां लेगा। अर घर रे मांयने नैनप पड़गी। अन भाई म्हारो कोई नैनप रे मांयने कोई बेली है कोनी है। घर में दुख नैनप पड़ जा नी जणा पछे बिनो लांठा रो तो सौ साथ देवे, गरीबां रो साथ कुण देवे? तो मामी कह्यो, इण बात रो ही भाणेज रोवणो है, दूजी कीं बात कोनी है। अगर आज थारो मामो संसार मांयने वेतो तो म्हारे घर री नाक कटती कोनी। म्हारे घर री नाक नी कटती, अर म्हारे छोरा ने परणोड़ी मांग दूजा नी ले जावता। अरे सा। उण टेम रे मांयने मामी आपणे को अर जठे परणोड़ा जका गांव रो नाम लियो है। अर देखर बोलियो, मामी होची मत कर, अर अब मैं बांरी खबर लेऊं। अगर थारो भाणजो हूँ तो मैं जीवतो हमें आपणे को बैठूं कोनी है। मरगो तो बात अलग है, जीवतो रियो तो मामी, मैं मामा रे बेटा भाई रो रिश्तो करोड़की लड़की दूजा कां परणाई, बां लोगां हूँ मैं बदलो लेऊं। देखन बोली, अरे भाणजा, थने तो राज दरबार रा राग रंग हूँ ई टेम मिले कोनी। भाई तू तो मोटो कवि है, अर आठ वो राजा महाराज री सभा रे मांय बैठो रेवे, अर थने म्हां गरीबां री आवाज थोड़ी हुणीजे। अरे सा। राज दरबार रा ठाट बाट छोड़ और म्हां गरीबां री भाई सुध कुण देवे? थारा मामा ने सुरग सिधाया आपणे को एक महीनो हुयो। अरे सा। अर थू हमें एक महीनो पूगो मिलणे वास्ते। अर भाई जेज घणी करी भाणजा, कांई बात हुयो? देखता देखता अर हगळो रासो ईज पलट गयो है। मामी कह्यो, देख बेटी रा बाप, तू तो इतो मोटो कवि है, थने टेम मिले कोई नी। मामा ने गया ने एक महीनो, एक महीनो तो तू मिलने आयो है। अरे। अर हमें तू केवे के मामी मैं थारो बदलो लेऊं। भाई कीकर ले, मारे तो बात मनण में आवे को नी। अन मारे गरीबां रो कुण साथ दे भाई, मामे तो नैन पड़ गई है। अरे सा। इण प्रकार रा मामी भाणजा रा आगे बे दावा मावा गाया है लखजी। अरे। तो भाणेज सवदास जी ने बहुत बड़ी रीस आय गी है। जी पूछियो, मामी एड़ो कांई खेल पलटियो? अर वे जकी बात तो बता र, बात हुई कांई? जणा मामी देखन बोली, कांई बात बताऊं? अर भाई बात है तो घणी मोटी, नी हमजे जणा कीं है को नी। तो ही कयो, बता दो खरी, केवे जणा ठा पड़े। कयो, बेटा कांई बताऊं? अर मारे लड़का रो है जको रिश्तो करियोड़ो हो, थारे भाई रो, मामा रो बेटो भाई रो हगपण करियोड़ो हो, और बी लड़की ने दूजा का परणा दी है। अर ब्याव री तैयारियां चालती ही, अर थारे मामो खत्म होगो। अरे सा। अर 12 दिन पूरे ही नी हुया जिते समाचार मिलिया के उणने तो परणाई परी ने हारी भेज दी है। अरे सा। अरे मिनखां में थारे मामा री गवाड़ी रो नाक कट जाई। आ नाक कटगो भाई, मैं विधवा वेगी। अन हमें तो भाई मुंडो बतावे जेड़ी री को नी। हमें किने केऊं, कुटुंब कबीला वाला हगळा ही तो निबळा है। और आगे जठे रिश्तो करियो बे लोग बहुत ही मतवाळा है। अर बांरूं दुश्मनी लेवणो किणो ही आपणे को औकात है को नी। अन थारे भाई देख ले, अर आपणे को राणी जी रो उण गांव में पीर है, जिण राजा रे तू आगे कविता करे नी, उण राजा री राणी रो उण गांव में पीर है, जठे बी लड़की ने परणाई। अरे सा। इण सारू ही आपणे को हगळो ही आपणे को अर मोटो बंद है जको लोग डरे है। अरे सा। ए बोल्या, ठीक है, तो आ बात है कि हाँ। जणा कयो, मामी तू मने इण बात रा समाचार इता दिन क्यों नी बताया? अर तू मांई री मांई क्यों कळपती रेवी ही? अर डीकरा देखन बोल्यो, समाचार तो कांई मेलूं। अर मैं जाणियो भाई तू तो जामनगर राजा जी रो राजकवि है, अर राजा जी रो बठे हारो है। इण खातर मैं होच्यो जे केऊं नी तो थूं ही बांरो राजा रो राणी रो बांरो साथ देई, मारो हाथ दे को नी। क्यों थूं अठे रे जिण राजा रा जामनगर रा राजा रा कवि है, बे राजा बठे परणीजियोड़ा है, अर अगल ही है जका ई बे राजा रा राजकवि है। इणे वास्ते डरता बांरूं कोई दुश्मनी मोल ले को नी। अर मामी कयो, भाई मारे खातर दुश्मनी कुण मोल लेवा ने राजी वे? इण विचारूं मैं तने समाचार भेज्या को नी। तो सवदास जी कयो, मामी, अर तू तो गजब कर दिया। अर थारे बीको पड़े अर थारो भाणजो पाछा पग देवे। अर उण रात रो तो मारो जलम ही हुयो को नी। अर कयो, तू हमें सोच मत कर मामी। अर अब तू छूटी, अब आगला परणीजणिया जाणे अर मैं जाणूं, अब बदलो लेऊं मैं। अब उण टेम रे मांयने जठे परणाया। अरे सा। उण टेम रे मांयने कयो भाई, दो ही घरां डीकरा रा घरूं है जको बेर परणावणिया कनूं और परणीजणिया कनूं दोनां कनूं ही लेऊं। अरे सा। एक ने सवदास जी कयो मैं छोड़ूं को नी। दोनां कनूं भाई, बेटी परणावणी ही दोषी है और परणीजणी ही दोषी है, माईती दोषी है, हारी ही दोषी है, मैं दोनां कनूं बेर लेऊं। अब तू नेचो राख, अरे थारा मारा वचन है के मैं इणरो बदलो लेई अर थारो काळजो ठंडो नी करूं, तो हमज ले जे मैं थारो असली भाणजो ही हूं को नी। तो इण प्रकार लखजी मामी ने कवल वचन दे अर सवदास जी घरे गया। अर राज दरबार रे मांयने जाणो बंद कर दियो। अरे सा। तो आज आपणे को राज दरबार लागोड़ो हो। ए दरबारी आपो आपरी ठोड़ माथे हगळा बैठा हा, पण कविराज बठे हा को नी। अब चंवर ढाळीजोड़ा, सभा आपणे को जुड़ियोड़ी है, गलनी टिपका नेकरी है। अरे सा। अर बैठा बैठा पाड़े कवि लोग आपणा को मिरासी लोग है, जको बैठा बैठा गीत गाणा हुणावे राजा साहब जी ने। अरे सा। तो राजा जी कांई विचारे मांयने डूबियोड़ा आपणे को अर सिंहासन माथे बैठा। अरे सा। एक दरबारी हिम्मत करन बोलियो, अन्नदाता। अरे सा। अर राज कवि बिना भाई अर सभा रे मांयने रंग दूजो कुण देवे अर कुण पहला पोत चढ़ावे महादेव जी ने? अर घणा जणा ने उबासिया आवे, पण कविराज जी सवदास जी बिना सभा जमे को नी। अर सवदास जी टाळ मजलस पूरी होनी है। ए राजा, आज भाई इतना दिन वे गया राज दरबार में, वे क्यों नी आवे? अरे सा। अर कोई हाजा मांदा वेगा, कोई दूजो कारण है। अब राज दरबार, अब दूजा नौकर चाकर जो राजा ने कह्यो, भाई सवदास जी कवि क्यों नी आवे? अरे सा। सवदास जी जको उण दिन ही राजा री कचेड़ी में जावणो बंद कर दियो। तो आपने उण टेम रे मायने हुक्म वे तो निंगे करावां, दरबारी कह्यो। तो राजा कह्यो, भाई भेजो की नहीं? अब दरबार मूं भेजणो हुक्म हुयो है। अरे भाई परा एक सरदार आपने को पूगो जको सवदास जी रे घरे गयो। अर देखे तो आगे खूंटी ताणियोड़ा हुता नीमड़ा री छियां रे मायने। अरे सा। अरे गाबो अळगो लेन देखे तो आगे सवदास जी हुता अर पूछ्यो, रे कविराज जी, आ काई बात है? आपरे बिना पूरो दरबार हूनो है। ए राजा जी रे थारे टाळ है जको सबाई जमे को नी। अर थे जको कोई की नहीं बोलो न कोई चालो और पूरी मजलिस है जको थारे बिना एकदम शमशान ज्यूं लागे है। ना तो सभा में कोई हंसी मजाक है, ना कोई गायकी है, ना कोई दूहा है, ना कोई छंद है। क्योंकि लख जी जद तक राज कवि दरबार में सभा में नी बैठा जिते बा सभा ही हकरी लागती को नी। अबे बुलावणिया कियो सा, आपरे बिना सब सूनो है, अर उठो बैठा वो, ओ चलो राजा जी थाने ऊबे पगां ई सभा में बुलावे है। जणा कह्यो ठाकरां, मैं अब राज दरबार में नी आऊं। अर मारे भाई एक उपाधि है, जठा तक मैं मारा वचन पूरा नी करूं, जठा तक कठी आणो जाणो करूं को नी। तो उण टेम रे मायने कविराज जी ने आपने को घणा ही थोरा करिया, पण कविराज जी तो टस रा मस ई हुया को नी। हमें छेवट आपने को बुलावणिया ठाकर खाली हाथ पाछा दरबार में गया। अर जाय पूगा जणा राजा पूछे, रे भाई कठे कविराज जी? कियो मालकां, वे तो खूंटी खांच्योड़ा हुता है। अरे नी तो कोई बात करे, अरे नी कोई बोले चाले, घणा ही बतलाया पण बोलिया को नी। अर फकत इतो ही कही आपने को जठा तक मारा अर कह्यो कोल वचन पूरा नी वे जिते मैं सभा में नी आऊं। अरे। ना कठी आऊं जाऊं, घर छोड़ बारे नी निकलूं। तो राजा जी बड़ा अचंभा में पड़ गया लख जी। अरे सा। के भाई केड़ा कोल वचन? अर बिना कह्या तो की ठा पड़े को नी। दो तीन जणा ने भळे मेलिया बुलावणे वास्ते, पण भळे कविराज जी तो आया को नी। अब कविराज जी बिना सभा जमे नी, पूरी सभा सूनी रेवे। छेवट आप खुद राजा साहब घोड़े चढ़ परा, अर कविराज जी रे घरे पूगा है। अर हेलो पाड़ियो कविराज। अरे सा। अर आ काई बात हुई, इता दिन होगा। अर आप सभा रे मायने आवो नी, खावो नी, पियो नी। अर बेटा बाबा मारे खायो पियो अंग लागे को नी। जाणता थका थे दरबार में आणो बंद कर दियो, इणो काई कारण है? राजा कह्यो, मने कारण बताओ। जणा कवि कियो मालकां, अर कारण काई बताऊं, कारण बड़ो अबको है। और इणे मायने आपां ही कई कर सकां को नी। जणा राजा जी हंसबरान बोलिया, अरे कविराज, एड़ो केड़ो अबको काम है जिणे भाई मैं गादी रो धणी नी कर सकूं, एड़ो कोई दुनिया में काम को नी। राजा कह्यो, कवि मैं राजा हूँ, एड़ो काई काम है जो मैं नी कर सकूं? कवि बोलियो, सा काई बताऊं, अर बात ही जैड़ी ज है, पण कोई खुलासो तो करो। अर चलो मारे साथे, अर आपां चाल एकानी में बैठ घर खानगी री बात करां, अर थारी जको अब की बात है बिणो निबेड़ो करां, अर नी करूं तो थे मने राजा हमजो मती। अरे सा। आ कही जणा कविराज जी ने थोड़ो धीजो बंधियो है। अर राजा जी रे साथे मेलां रे मायने जाता रिया है। अब दरबार रे मायने नी गया, सीधा मेलां में पूगा। मेलां रे मायने जार साथे कविराज जी आईने आपरे मेलां में बैठा है, तो खने कविराज जी बैठ गा है। अर हाजरिया ने भेज दरबार में कवाड़ियो के थे भाई अगला सभा में बैठा हथी करो और कविराज जी और राजा जी रे कोई पर्सनल बात है। अरे सा। जको दोनों जणा मेल में कोई बैठा आपरी पर्सनल बात करे। तो अब आपणा को लारली सभा रा तो बैठा सभा में हथाई करे। और कविराज जी आपणा को बैठा राजा हूँ हथाई करे, के राजा साहब अमरलो गाळ हाथ में लियो, तो कवि नटगो, मैं लूं को नी। राजा कह्यो रे लो क्यों कोनी, थाने मारी सोगन है। कविराज जी कियो सा राजा साहब थे धणी और सोगन मती दिलावो, के सोगन नी देवां जणा लेवो। देकर बोलिया सा मारो हाथ कह्यो वे वचन देवो, तो मैं थाने आ बात बताऊं, लेऊं हूँ। अब राजा साहब कियो सा वचन है, वचन देवता ही अर कविराज राजा जी री हथाली एकदम खाली कर दी है। खाली कर दी कविराज जी, पण हथेली भर राजा जी ने दियो है। अर पछे तो गळियां माथे खूब डळियां फिरण लागी है। अर दोनों जणा खोबा खोबा ले ही परा। अर राजा साहब अर कविराज जी हमें लुगायो है। तो एक जोर ऊं आपने को खेंकारो राजा जी करियो। अर बळता खेंकारो कविराज जी कर दियो है। तो राजा जी कविराज जी बैठा, इण प्रकार डोढी मनवारां वेती ही। तो राणी जी बाघेली जी आपने को कनात लारे ऊभा। क्यों राजा साहब ऊपर महल में हा। आडी कनात तणियोड़ी, राजा अर कवि हथायां करे, अर कनात रे लारे राणी साहब खुद ऊभा आंरी चर्चा हुणे है। अरे सा। तो राणी जी ने घणो कोड हुयो के आज राजा जी अर कविराज जी रे आपस में रीसणो वेगो जको भाई पाछो मनावणो हुयो है। तो राणी जी चांदी रा थाळ रे मायने आपने को खारकां अर कई प्रकार री चीजां लान दीवी है। अर कह्यो लो सा हमें अर गळियां माथे डळियां मनवारां होणी चाहिए। तो बीने किया करे खार बरणा। अरे सा। खार बरणा री मुट्ठी भर अर कविराज जी आपने को राणी जी ने आशीष दीवी। और इता वाने होया पछे राजा जी कविराज जी सामी जोवता बोलिया, बोलो कविराज जी, हमें कांई बात है बा बताओ। जणा कविराज जी कह्यो सा मामी री बात पूरी बा मांडन राजा ने बताई। तो बात पूरी करन बोलिया, पण मालकां म्हारो वचन आपने पूरो करवा री एक बात री। अर आडी अबे करां कांई? राजा पूछ्यो, कांई बात है? जणे देखन बोलिया, देख बोलिया सा, जिण गांव रे मायने मैं जा रियो हूँ, अर काम पूरो करने वास्ते बठे करूँ कांई, राणी जी रो पीर रेगो। अर राणी जी रे मन में कठी आ बात नी आवे के म्हारे पीर रो लूण पाणी खायोड़ो अर ओ कवि हराम करे। अरे सा। क्यों भाई, मैं जाऊं बठे राणी जी रो पीर, राणी जी रे पीर रा कवियों ऊं म्हारो झगड़ो वे जण बठे रा राजा जी है जको तो आपरे कवि रो साथ दे। अरे सा। दे जणा लड़ाई झगड़ो वे, लड़ाई झगड़ा में कांई ठा पड़े भाई, कुण किणा हाथ ऊं मारीजे। अर आप धणियां सूं म्हारे कोई बैर है को नी। बैर है तो म्हारे आपरा हगा है, अर बे दूजा का हगपण करियो है। बारू है राणी जी रे पीर ऊं म्हारे कोई लड़ाई झगड़ो है को नी। इण खातर मन आगो पाछो वे। जणा राणी जी कने ऊभा हुणती आई हा आपणे को खिलजी। अर उणने हगळी बात राणी रे समझ में आयगी। जणा राजा जी बोलिया, कविराज, अणूती बात में हुंकारो नी दिरीजे। अर भले ही कोई वो, चाहे हारिया वो, चाहे पीरिया वो, अणूती बात में हुंकारो नी दिरीजे। मैं आपरो कविराज जी साथ देऊं, चाहे उण गांव में म्हारो हारो है नी, तो उण गांव रा थारा भाई सैण थारा हाथे न्याव नी करियो। अरे सा। अर थारी करियोड़ी हगाई लड़की ने परणीजी। उण टेम राजा कह्यो, भाई मैं तो न्याय रे हाथे हूँ, अन्याय रे हाथे हूँ को है के अन्याय रो साथ नी दिरीजे। तो राणी जी रे पीर रा कवियां अर जे खोटो काम करियो है, तो बाने उणरो भाई फळ है जको भुगतणो पड़ी। अर केवो तो राज रा सिपाही थाने साथे भेजूं। जणा कवि कह्यो, ना राजा जी, सिपाही हाथे नी जोईजे। अर मैं म्हारे आपरे पाण ईज जाऊंला, अर मामी रो है जको बदलो लेवूंला। अर फगत धणियां री तो मैं आपरी तो आज्ञा लेवणे वास्ते आयो हूँ। जको राणी जी रे पीर रा गांव है जाऊंला अर उण गांव माथे हमलो करूंला। अरे सा। अर मने आप आज्ञा देवो। जणा राजा जी बोलिया, कने ऊभी राणी साहब ने को, अर कविराज जी रे राजा जी रे आपरे, अर मायनूं आपने को बे बातां हुणी है। अरे सा। अर कौल वचन ऊं बंध्योड़ा, अर इण री आपने को खबर नी के म्हारो भाई अपरबळी है। राणी जी देखन बोलिया, कविराज जी, थे म्हारे पीर आळा गांव री राजधानी माथे वा कवियां माथे हमलो करने तो जावो हो, पण म्हारो भाई है नी, बड़ो अपरबळी खतरनाक है। अरे सा। अर थां जान उण गांव रे माथे, उण राज कवियां माथे हमलो करो तो थाने जीवता छोड़े को नी। अर उणने ठा पड़गी तो उणरो आपने को अब बिने आ ठा पड़गी भाई म्हारो गांव भांगीज गयो है, तो बोलो बोलो नी रेवेला, अर कठे ही थारा दो टूक हो जावेला। तो राजा जी ने भी भाई कवि री हत्या रो पाप लाग जाई। पण एक राज कवि सूं हाथ नी धोवणो पड़े। आ बात राजा जी ने कह्यो, थे भी ध्यान में राखजो, अर आगे थारी मर्जी है। अरे सा। राणी सा राजा साहब ने कह्यो, थे आं कवियां ने आज्ञा देवो तो ध्यान हूं देजो। ए म्हारे बठे पीर जावेला, जां झगड़ो करेला, अर म्हारे पीर आळा कवि आपरे राजा हूं फरियाद करेला, अन म्हारो भाई है जको आं कविराज जी ने जीवता छोड़ेला को नी। तो राजा साहब ने कह्यो, आज्ञा देवो तो होच समझन देजो, म्हारो भाई बड़ो अपरबली है, अर ए कवि बठे जाई आने मार दिया, तो ई कवि ने मारणे रो पाप लाग जाई। इण वास्ते राजा साहब होच समझन बात करजो। तो राजा जी राणी री बात सुणी है, पण बोलिया को नी। जणा कविराज जी कह्यो, म्हारी माँ, अर भाई कवि रे राजा रे तो अर बोलन बाप एक हुया करे। मैं मामी ने कोल वचन देन आयो हूँ और मैं तो म्हारा वचन पूरा करने वास्ते जाऊंला, चाहे थारा भाई रे हाथूं मैं मरीजूं, चाहे म्हारे हाथूं आपरा भाई खत्म हुवे, पण जाणो जरूर है। अर भले ही इण झगड़ा रे मायने मैं मर जाऊं तो परवाह है को नी। और देखर बोलिया, जे मैं मर गयो तो सीधो सुरगा जाऊंला, राजा रे हाथूं मरणा हूं अर आप समझ लेजो के आपरो राज कवि वेतो को नी। थे होच लेजो भाई, एड़ो शब्दार्थ जेड़ो कवि जलमी कोनी, और कांई है, मरणो तो ही है। पण जे मैं आपरा भाई ने मार दूं, तो इण बात रो अर आपने को उणरो माथो काट भाला में पोय अर आपरी डोढी लेन आऊंला। अर कोर गोट लाल चूंदड़ी आपने ओढ़ परी अर मने तिलक करणो पड़ेला। अरे सा। कवि कह्यो, मैं मारीज गयो तो गयो, राणी जी ने कह्यो, और अगर आपरा भाई ने मैं खत्म कर अन बांरो माथो भाला में पो परो अर लेन अठे आपरे कने आईगो तो आपने लाल चूंदड़ी ओढ़ अर मने तिलक करन बंधान लेणो पड़ेला, चाहे थारा भाई ने मारन आऊं तो ही। अरे सा। आ बात राणी जी हूं अर्जित करी है, तो राणी जी ने तो आपरे भाई रो पूरो विश्वास दीजो हो। और उणने ठा ही के आ कविराज री मौत आयगी, मौत माथा माथे फिरे है। अरे म्हारो भाई है जको बड़ो पहलवान है, अर म्हारे भाई रे हाथ रो तो ओ आदमी एक वार ही नी झेल सके, पहले वार में मार दी। तो राणी बोली, कविराज जी मने मंजूर है, पण रेजो थे हावचेत, म्हारो भाई है नी बागेला बाघ रे समान है। अरे सा। बाघ केवे शेर ने, राणी बागेली जी कह्यो, म्हारो भाई है जो कोई कम नी है, जीवतो शेर रे समान, बागेला बाघ रे समान है। हटके आपरी नगरी रे मांयनूं दूसरा मिनखां हूं बैर लेन हाजो किनी जाण दे को नी। जणा कविराज कह्यो, भाई करी जोगमाया भली। अर राबा सामा कर परा, दे राणी सा ने आशीष। अर कविराज जी तो सीधा लख जी आपरे घरे आया। अरे सा। घरे आई कुटुंब कबीला ने खबर कराई के इण भांत मामी रे भाई बैर लेवणे वास्ते मैं धिंगाणो करवा ने कटक ले अर जठे बा लड़की परणी उण गांव रे माथे जा रियो हूँ। अर सो भाई हगळा ही संभळन आजो। तो जां दिनां कवि सवदास जी मानीजियोड़ा ठावा मिनख हा। अर फेर जामनगर दरबार रो राजकवि हो, डांडा चौताळा रे मायने धाक जम्योड़ी ही। एक हेले 100 जणा बांरे खने आवता शस्त्र ले परान। तो खबर मिलते ही आपने को बांरे पूरे कबीला रा सैकड़ों मिनख अर कविराज रे घरे आय यो है। अन उणां मांयनूं 50 मोटियार कविराज जी टाळिया के 50 मिनख अपणे हाथे घरां है। अर बाकीरां ने हीख दे दी, भाई थे थारे घरे जावो। ढंग रा 50 मिनख मोटियार म्हारे हाथे वे जण मैं बदलो ले लेऊं। तो ओ 50 मिनखां रो दळ आपणे को उण गांव रे माथे रवाने हुयो। तो मारग रे मांयने एक अरब री ढाणी आई। ढाणी आई तो कविराज रा मित्र घणा हीला करिया अर साथे चालण री जिद करी, पण कविराज जी नट गया है। बीच में अरब री ढाणी आई, बो कह्यो, कविराज जी, मैं ही थारी मदद में हालूं। कह्यो, नहीं भाई, थां मदद नी करणी, मैं वो झगड़ो म्हारे पाणी करूं हूँ। और राजा जी, मने राज रा सिपाही घणा ई नेवरा करिया, पण मैं लायो को नी। अरे भाई, तू तो म्हारो जीव री जड़ी है, अर आगे म्हारो भाग वेई ज्यूं वेई, पण अरब मैं थारो अर साथ लूं को नी। तो अरब आपणे को टाळ परा, अर दो आपणे को ताजणा बारठ जी ने दिया। अरे सा। और कविराज जी ने कह्यो के ओ आप लेन इणूं खड़िया जाजो। अब दो ताजणा अरब दिया, ठीक है नी? अरे सा। अरब आपणे को टाळणे री घणी करी, और आपरे कनूं टाळ परा दो ताजणो कविराज जी ने दीवी और आपने कह्यो कि इणूं आप है जो आगे खड़िया जाजो। जिण दिन आपने को अर कविराज जी रो कटक उण गांव में पूगो, तो भाग उण दिन राणी जी रो भाई घरे नी हा। तो कविराज जी तो पड़िया जको गांव रे माथे आपने को 100 डीकरी अन घरां ने खत्म करन बदलो ले लियो है। ले परान खड़िया आपने को खनले गांव रे मायने। अरे कविराज रे मामा रे बेटा री मांग परणीजियोड़ा बठे हा। उण छोकरा रे गांव गया है, अर उणने ही खत्म कर दियो आगे परणीजियो जके ने। अरे सा। अर आपरा कोल वचन पूरा कर ने 50 ही आपने को भड़ पाछा रवाने हुया। तो मारग रे मायने छोटीक एक तालाब हो, तो देखे तो आपने को अर उणे मायने घड़ोक पाणी ढबियोड़ो हो। बठे बैठ परार कविराज जी थोड़ी बिसाणी खाणी, पाणी खावणो, पाणी पीवणो विचार करियो हो। अर के अड़ूको बाने खे उड़ती दिखी। अर मिनखां कह्यो, भाईड़ा लारे बाहर आवे है। अर घोड़ा पिलाणो जको बात करो, नी हमार बाहर आ जाई। कविराज रा हाजला कह्यो कि सा, आपां बदलो तो ले लियो, मायतां ने लड़की रे खत्म कर दिया और आगे परणीजिया जकां ने खत्म कर दिया और झगड़ो आपां जीत लियो। अर हमें पाछे रवाना होगा, पण खाता बीर वो म्हाने लागे लारे बाहर आवे, अर बाहर दूजा री है को नी। बाहर तो चढ़े गांव रा जागीरदार वे, जको ई तो राणी बागेली जी रा भाई ज है, और ए ज लारे बाहर लेन आवे, इण वास्ते हटके आपां घोड़ा ने अर पिलाण परा रवाने हो जावो। तो बाहर रो मांझी आपने को अर उण गांव रा ठाकर साहब अर जामनगरी राणी रा भाई हा, अर आवता ई चढ़ूकिया एकदम। अर देखर बोलिया, रे बेटी रा बापां, अर थे म्हारे गांव ने भांगण आया, अर बोला बोला आया, थां म्हाने खबर ही करी को नी। अर भाई आगले लड़ाई झगड़ो करणो वेतो जणा पहला गांव ने सूचना देता अर पछे हामी छाती लड़ता जणा लड़ने रो आनंद आतो। थे तो एकदम अचाणचक रा माथे पड़ अर मिनखां ने मारिया, तो भाई थां बहुत खोटो काम करियो। अर भाई ओ कविराज जी, ए थां आछो काम करियो को नी। जामनगर रा कविराज जी हो, अर सो तो भाई मने ध्यान है, थां म्हारो गांव भांगियो, म्हारा मिनखां ने खत्म करिया, अर भाई धिंगाणो करियो, बहुत काम गलत करियो, अर यूं ज जावा दूं तो भाई मने बागेला री गाळ लागे और म्हारी रजपूती माथे दाग लागे। अब मैं थाने हाजा जाण दूं को नी। इणे वास्ते थां कवियां रे ऊपर हाथ उठाऊं तो पाप रो भागी बण जाऊं। इणे वास्ते कह्यो, यूं करो, आप म्हारे माथे वार करो। अरे सा। राजा कांई कह्यो कवि ने कि मैं राजा हूँ, थारे माथे वार नी करूँ, थे म्हारे माथे वार करो। जणा कवि कह्यो, सा आप राजा हो, राजा भगवान रूपी और म्हे आपरा राज कवि हां, म्हे थारे माथे हाथ कीकर उठावां? तो के म्हे हाथ नी उठावां, पहला आप म्हारे माथे वार करो। इण प्रकार आपने को ए एक दूसरा ने ए बातां कीवी है। और वो तो के मैं आपरे माथे पहलो वार नी करूं, बे के मैं नी करूं। ए रोपां को। जणा कविराज जी कह्यो के ठाकर साहब, आप औस्था में म्हारूं छोटा हो और मैं औस्था में आपरूं मोटो हूँ, इणे वास्ते मैं वार नी कर सकूं। अरे सा। अर बापू, आपरे जीजोसा जामनगर दरबार रो लूण पाणी म्हारे पेट में पड़ियो है। अर थां म्हारा हाळा हो, इणे हिसाब ही राणी जी रा भाई हो, इण वास्ते म्हारूं आपरे माथे वार करीजे को नी। जणा कह्यो, रे कविराज, आप म्हारे वास्ते पूजनीय हो। अर म्हे भाई राजा लोग हां, हिरदार लोग हां, आप कवि म्हारे वास्ते पूजनीय भगवान बराबर हो, तो इण वास्ते मैं ही आपरे माथे वार कीकर करूं? जे आपने खत्म करूं तो म्हारे पीढ़ियां में मेणो लागी, फलाणो राजा कवि ने मार दियो। तो कविराज जी कह्यो, ठाकरां, यूं केवो नी के भाई थारो हाथ म्हारे माथे उठण री हिम्मत पड़े को नी। अन क्यूं हावी खाली बातां करो, नी लड़णा रो मन वे तो आया नी, जा पगां पाछा जाता रो। तो कवि रा बोल हुणता ई राजा साहब रे काळजे में तीर लागा है। ए राजा साहब बळे हांड दड़ूके ज्यूं दड़ूकिया। कह्यो तो जणे भाई हावचेत वे जा, अर आपरी तलवार ने तैयार कर ले। हमें ऊपर भगवान करी ज्यूं वे। उण टेम में कवि रे ऊपर आपने को हथियार फेंकियो है। तो कविराज जी तो हावचेत ईज हा, अर तलवार आवती देख और वे घोड़ा रे आपने को पटोळा जाई परा, अर हांग रो वार हो जको खाली काढ दियो है। अब कियो डाकरां तैयार हो जावो, आवे म्हारे हाथ रो वार। अर तलवार ले परा'र बरणाटी चढ़ाई परी। और वे पूगा जको ठाकरां रे ऊपर चलाई है, तो छाती ऊं पार हो गी है। छाती ऊं पार हुई कविराज जी आपरो साबो नीचे नाख परा, अर अंगोछो बांध, अर घोड़ा रे हेठे उतर, अर तलवार नीची नेकी, अर 100 ठाकरां रो माथो हो जको अळगो हो गयो है। अर आपने को धड़ अळगो होगो, माथा ने भाला में पोई परा, अर कविराज ले जामनगर पूगा। अरे सा। अब देखो आपरो बदलो लियो, लड़की रा परिवार ने मार दिया, हमें परणीजणिया ने मार दिया, राजा लारे बाहर लेन आया, जकां रो माथो बाढ़ दियो कविराज जी। अरे सा। अर भाला में ले रवाने हुया है। रवाने हुया जामनगर पूगा, राजा जी ने कह्यो के दरबार, म्हारे भाणजा रो बदलो तो मैं ले लीनो, पण आपरा हाड़ोजी झगड़ा में काम आय गया है। भाई मैं म्हारे मामा रे बेटा भाई री मांग आळा तो बदलो ले लियो, परणीजणिया ने मार दियो, परणवणिया ने मार दिया, पण ई झगड़ा में आपरा हाड़ोजी है नी, उण नगरी रा राजा, बे म्हारे हाथूं काम आय गया है। तो राजा जी कह्यो, भाई बणी जको भाग री है, दोनां मूं एक ने तो जाणो ही, जो आमी सामी दो वीर मैदान में लड़े, जणा दोनां मूं एक ने तो भाई शरीर छोड़नो पड़े, दोनों रे दोनों थोड़ी बचे। तो देवी पुत्र रे हाथां भाई खत्म हुयो है तो सीधो सुरगां जाई। अर जे थे मारिया जीता तो अर दोनों घरां माथे तो भाई अर कपूरो आ जावतो, ओ तो काम ठीक हुयो। जे थां बांरे हाथूं मारी जावता तो बांने हत्या रो पाप लागतो। तो उण टेम में आपणे को राणी ने ठा पड़ी के कविराज जी बांरे भाई रो माथो भाला में लेन पोळ रे आगे ऊभा है। तो देखो राणी जी रे घणी हगा भाई ने खत्म कर माथो लेन आया। पण उण टेम रे मांयने आपणे को लख जी वचन सिद्धि वेता, चाहे राजा वो चाहे राणियां वो, वचन देन पाछा फिरता कोनी। कह्यो रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाई पर वचन ना जाई। अरे सा। राणी जी ने ठा पड़ियो भाई कविराज जी अर गिया अर बठे फतेह कर परा न आयगा अर म्हारे भाई रो माथो बाढ़ न भाला में लेन आयगा है। अर पोळ आगे ऊभा है तो उण टेम में राणी जी आपणे को कोरा लाल गोटा री पोशाक पहरी है। अरे सा। बढ़िया आपणे को गोटा री ड्रेस पहर, अर चांदी रे थाळ रे मांयने कूंकू चावळ ले परा, अर पोळ रे आगे जार कविराज रे कूंकू चावळां रो तिलक करियो, अर आपरो वचन पूरो करियो। अरे सा। क्यों राणी बीर वेता ने कह्यो के कविराज जी, अगर थां म्हारे भाई ने खत्म कर दियो, अर उणरो माथो बाढ़ लियाया तो मैं नया कपड़ा पहर अन थाने तिलक करन बंधान लेऊं। आ बात क्यों की लख जी के राणी ने आपरा भाई रे माथे विश्वास हो। अरे। के म्हारो भाई जीवतो ही शेर है, अर किणे हाथूं ही काम आवे कोनी। पण युद्ध झगड़ा एड़ी चीज है, बीं में कोई ठा नी पड़े, कुण किणे हाथूं काम आ जावे, बा तो समय री बात है। अर राणी आपरो वचन निभायो है, अर भाई रा माथा ने आपरा हाथां में ले परी, अर आपणे को मीठा देती रुदन करियो। अर भाई ने माथा ने ले रथ में बैठ, अर आपरे पाछी पीर पूगी है। अर भोजाई ने सत चढ़ियो, जको धणी रो शीश ले परी, अर गाजा बाजा ढोलां रे हाथे भोजाई ही जको सती हो गी है। पाछी राणी साहब जामनगर आई, अर चूंदड़ी री पोशाक उतार परी, अर भाई री शोक चिंता रे मांयने काळा गाबा पहरिया, अन उम्र भर तक पछे काळा कपड़ा ईज राखिया। राणी कदी तार गोटा री ड्रेस पहरी कोनी। क्यों बां डाक भाई आखी री तार गोटा री ड्रेस भाई री, अर शीश लिया ऊभा जके ने तिलक कर दियो इण पोशाक ऊं। इण वास्ते आज रे बाद में जिंदगी में काळा कपड़ा पहरूं, पण अच्छा सुहागण रा लाल चूड़ा रा कपड़ा पहरूं कोनी। तो राणी आपणे को आपरो वचन तो निभाई दियो, पण लख जी बाद में पूरी उम्र भरी कदी चोखा कपड़ा नी पहरिया, अर हमेशा काळा वस्त्र ही राखिया, क्योंकि उण शरीर आपरे मना कना होच्यो भाई कलंक लागो, म्हारे भाई ने खत्म कर लेन आया जके ने मैं बंदार कूंकू तिलक करियो। पण वे भी पहला वचन दे दियो हो, तो पुराणा जमाना में वचन देन पाछा फिरता कोनी। अन राजा राणी कियो भाई भगवान बहुत बढ़िया काम करियो। जको भाई अर राजा ने अब कवि ने मारणे रो पाप लागो को नी। जे राजा रे हाथूं कवि खत्म हो जावतो तो पीढ़ियां तक बातां चालती कि भाई फलाणो राजा है जको राज दरबार रा कवि ने खत्म कर दियो। क्यों के कवियां ने राजा महाराजा भगवान रे बराबर लगजी दर्जो देता और भगवान ने बराबर ही मानता। क्योंकि वे हमेशा राजनीति री अच्छी ऊंची बातां बतावता, युद्ध री नीति रणनीति तय करता, और जका राजा राजकवि री सलाह ऊं चालता, बांरे जिंदगी में कोई प्रकार रो फोड़ो पड़तो को नी। तो भाई आ बात है जको राजकोट रा नामचीन चित्रकार प्रभात सिंह जी भाई अर आपने को मेहरानगढ़ आया, अर जद आ बात हुणाई ही आपने को। ई बात रा लेखक कवि नाथ सिंह जी केवे है के आप आज राजकोट रा बड़ा नामचीन कवि आ प्रभात सिंह जी और वांरा भाई मेहरानगढ़ आया जोधपुर रे मायने, जणा आ बात मांडन हुणाई ही। तो आ बात इतिहास री है, कोई दंत कथा री बात है को। इणे वास्ते रावजी हरीश स्टूडियो चैनल रा श्रोता ने कहणो, आ बात आपने केड़ी लागी, कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। और हुंकारा देवणिया आं माने भतीज लक्षा रावजी जोधपुर, चारणा भाकर, तिंवरी रा रावजी है, जोधपुर रेवे है और अपणे चेला है। अने हमें अच्छी कविता, दूहा, छंद, बातां सिखावां हां। इणे वास्ते सहायता दिन विकास जी, हरीश जी वे हुंकारा देता, हमें अपणे लक्षा हुंकारा देवे है।